त संगवारी हो, ए देखो, मैं हा नया डिजाइन के रोटी बना के देखत हव। मिठाई देखे रहेंव इसने कलरफुल ना, त ओकरे याद आ गिस हवय आज मोला। अउ सामानो हमर में रहिस हे, त मैं सोचे कि लइका मन बर मिठाई टाइप के मीठा रोटी बनाव का करके। त ए दे संगवारी हो, देखो कलरफुल मस्त दिखत हवय, बने हे। अउ ए दे मैं बहुत सारा बेल के रख डले हवं। अउ एती हमर तेल गरम। अरे, जर गे का? देख, टूट गे तेखर से। अरे, देखा डंडी ले। अरे, वो डंडी नहीं है तो। दोनों पार के टूट गे। हाँ। टूट गे संगवारी हो। आहो। त जय जोहार संगवारी हो, कइसे हव सब मन हा? त संगवारी हो, सुबह सुबह उठ के मैं हा चूल्हा ल अपन मस्त गोबर अउ पीला माटी डाल के लीपे हवं। कतका सुघर एकदम चुकचुक ले दिखत हे। त बहुत समय के मैं आगी ल धराए हव संगवारी हो, जलबे नइ करत हे। त एती बर अउ झिटका लेगे बर आए रहेंव। त बाबू ह खेत जाही संगवारी हो, त जाए बर चाय पी के जाहूं कहिके देखत बहुत समय से, मगर आगी हमर धरबे नइ करत हे। त एक झन दीदी ह कमेंट करे रहिस हे संगवारी हो के चूल्हा ल नइ लिपव अइसे कहिके, त हमन ह चूल्हा ल रोज लिपाई करथन दीदी, मगर न काय हे, जादा झन के खाना पीना म जस के तस हो जथे। त संगवारी हो, ले दे के आगी ह आधा घंटा में धरिस हे, त चाय ल मैं ह रखे हवं, एदे पकत हवय, पिए बस के इंतजार। त संगवारी हो, मोर देरानी ह निकालत हवय गोबर, अउ गरुवा मन ह एकदम हुबेड़े हुबेड़े करत हे। अउ मैं ह जा मोर धरे धुन नहीं, का हाल चाल हे देखत हवं। चाय ल तो रख के आए हंव, हल्का हल्का जलिस हवय त। देखा संगवारी हो, हमर बाबू ह 80 साल के उमर हे, तबो ले गाय के सेवा करे ल बंद नइ करिस हे। बहुत मेहनत करथे। पुराना सियान हे संगवारी हो, कतको मना कर दे तबो काम बुता ल करे ल नइ छोड़य, वो आज के जमाना ल कहि देव। हमू मन करथन, लेकिन ए ह अपन सेवा करे ल बंद नइ करिस हे। ए हमेशा गाय मन ल हरा घास खवाही, पैरा खवाही, भूसा खवाही, कोढ़ा खवाथे। देखा दे, बहुत सेवा करथे संगवारी हो। जात हंव, पाहुन का करत हे तेला देखत हंव, का का बनावत हे तेला देखावत हंव संगवारी हो। का साग बनात हस? कोचई सब्जी हे, त खास नहीं हे, बिना खट्टा वाले ला। ए दे। बन मस्त हे, एक नंबर। अब लइका मन बर आलू भूंजहूं हवय तेला। अउ रोटी बनाहूं त हाँ, हो गया। चूल्हा चौकी मन ला पूरा मस्त लिप डरे हस। एक नंबर। हाँ, मस्त लिपाए गोबर म। बनावा चाय? अउ बना दे अदरक वाले, मस्त बना तड़का मार के। आज कइसे टाइम में उठे हस? खाना बन गया। आज स्कूल नइ गेंव ना, लइका मन ला धर के। दूध के चाय हे ना? हाँ, मस्त बना डरे, जबरदस्त। कल के लाए, ओ दिन लाए रहे, तेने लाए। हाँ। उठे भार्गव? भार्गव उठे से गे थो? हाँ, उठ गे हे। उठत साठ उहू ह बिस्किट कही, दोनों झन बर बना देथंव। दादा घलक नइ पिए रहिस, अभीचे चाय पीस हे, खेत डहर ले आके फेर नहाए ल गिस हवय। नहीं ना, तो बच जी का? नहीं बचे। हो जाए, मगर ओह नहाए के बाद अब नइ पिए, खाना बन गया, खाना खाही सीधा। अब मैं, हाँ, आटा उटा ल सानहूँ, टाइम होही, एखर स्कूल जाए बर 9 बज गे हे। टिफिन ल बनाहूँ, रोटी बनाहूँ, जब तक के 10:30 हो जाही बनावत ले। उखर होमवर्क ह होय नहीं हे, रात के 11 बजे ले खेले हे आज। हाँ। जल्दी खाली हो जाहूँ त करवाहूँ। ठीक है। खाना वाना खा लेबे तबे करबे ना। हाँ, ए दादा, रखत साथ एक ठो डब्बा के। पानी मत डाल। तब एक आध कनी पानी डारबे तभे तो भाई चुरही का म तो एहे डबकही तेने म उड़ जाही। एक कप डाले हों अभी। हाँ, लेकिन संगवारी हो, बिना पानी के अच्छा मिठाथे। प्योर दूध के ह जबरदस्त मिठाथे चाय ह। धीमा बर नहीं बचे लगत हे। संगवारी हो, आप मन बताओ, पानी डाल के चाय पीथव कि सिर्फ बिना पानी वाले? त संगवारी हो, गेहूं आटा हमर इहाँ खतम हो गे रहिस हे, त ए दे कले निमार के रखे हवन गेहूं ला पिसवाए बर। अउ आप मन ह दूध के चाय म पानी डाल के बनाथव कि बिना पानी डाले बनाथव संगवारी हो, कमेंट करके बताहा। का चीज हे बतात हव? मिठाई कस मस्त दिखत हे। ए मिठाई मन ह तो घला कइसने कलरफुल आथे ना। अच्छा दिखत हवय। अब बने के बाद कइसे बनत हे पता नहीं। कै कलर हे? हरा लाल हे नहीं। आटा कोन कलर हे? तीन कलर हे। अतना ला हर्षित आही बस ना हो गई, हर्षित बर बचाए हंव, एला लइका मन के टिफिन बर, अउ एला सादा खाए बर। गरम हो गे रिहिस करई ह, ओ हे होने रिहिस ना तुतारी। संगवारी हो, करई ह रख डरे मैं ह, अउ तेल ला एदे गरम करत हवं। तेल ह गरम होही तहाँ फिर एदे मैं ह मस्त लइका मन के टिफिन, त ये देखो हमर रोटी ला मस्त एक नंबर कलरफुल दिखत हे। मुहूं लालच आथे त लइका मन ला त आहीच हे। पहली बार बनात हवं, ट्राई करे हवं बनाए के, अच्छा बन जाही ना त इसनेहे बनाबो। अच्छा लगत हवय कलरफुल संगवारी हो देखे म। अउ काला काला अच्छा लगिस हवय रोटी ह बने के बाद बताहव। अभी मैं ह छानहूँ तब देखहू अउ क्या गजब के दिखही। जब बेले म अतना अच्छा दिखत हे, निकले के बाद अउ कतना अच्छा दिखही ना। त संगवारी हो, ए देखो, मैं ह नया डिजाइन के रोटी बना के देखत हव। मिठाई देखे रहेंव इसने कलरफुल ना, त ओखरे याद आ गिस हवय आज मोला। अउ सामानो हमर में रहिस हे, त मैं सोचेंव कि लइका मन बर मिठाई टाइप के मीठा रोटी बनाओ का करके। त ए दे संगवारी हो, देखो कलरफुल मस्त दिखत हवय, बने हे। अउ ए दे मैं बहुत सारा बेल के रख डले हवं। अउ एती हमर तेल गरम हो गे हवय। अब मैं ह एला तेल म छानहूँ संगवारी हो, तहाँ देखहू कइसे दिखत हवय, कलर ह कइसे आवत हवय तेन ला। अउ महूँ पहली बार बनावत हवं भई, अउ एको बार नइ बनाय हंव, आइडिया आइस हवय ना। त अभी राखी के सीजन भी आने वाला हवय, त मिठाई के याद आइस हवय ना। त हमर में रिहिस हे सामान खाए के, त कलरफुल बनात हंव। त अब डालत हवं एला तेल म, देखा आप मन ह बने रहा मोर वीडियो म। डाला? डालना भाई। आ दादा, तेलो गरम हो गे हे। वाओ। निकलेच नहीं है, वाओ, कहा दे। फूलत हे कि नहीं फूलत हे? ये पूड़ी बराबर दिखत हे, कलरफुल। पार्टी उल्टी में इसने यूज नहीं करते हैं। त पूड़ी ये बनत हे मीठा, अउ साथ में कलर भी डल गे हवय, त अउ अच्छा लगत हवय। मीठा पूड़ी संगवारी हो, देख लव। अब जब भी जेकर शादी छट्ठी होही, ते मन ह इसने कर यही रेसिपी के इस्तेमाल करके अपन छट्ठी अउ शादी म अउ एनिवर्सरी म एकर इस्तेमाल कर सकत हव। कइसे? कलर कइसे दिखत हे, तेन ला बता। नहीं का, नया रेसिपी है, पार्टी वार्टी ज्यादा देखथन, पार्टी में नहीं देखे हन। लेकिन ऐसे धनिया के पूड़ी और पालक भाजी के पूड़ी। लइका मन बर अच्छा हे। देख, लइका मन ह न तो सब्जी में कड़ी पत्ता डालबे त कड़ी पत्ता ल खायल करय, न तो चुकुंदर ल खायल करय। फल फूल कहाँ खायल करथे आजकल के लइका मन? पैकेट वाले खाऊ सीख गे हे, पैकेट वाले खाऊ खाथे, त नहीं खावय ना, उखर मन लिए अच्छा हे। मस्त आटा म गूंथ के बना दे, टेस्टी टेस्टी, कलरफुल भी अउ स्वाद म भी अच्छा। हेल्दी, हेल्दी। हाँ, हेल्दी हेल्दी। त विटामिन के विटामिन मिल गए, है ना? अउ दोबारा भी मांगही लइका मन ह। अउ पैकेट वाले खाऊ से फिर दूर भी रही। क्या फूल गए ना? देख, आटा के अलग कलर हे, ग्रीन अलग कलर हे, रेड अलग कलर हे, हवय ना? अच्छा दिखत हे। अच्छा दिखत हे। अब ए बार ना अउ अच्छा से बना, हाँ, फिर। अच्छा, फिर भी लइका मन बर बहुत अच्छा आइडिया हे। देखी में लइका मन ह तो एकदम खुश हो जाए, इसने टाइप के पसंद करते हैं खाए बर। रंग बिरंग के चीज। तो ठीक लगा धुन नहीं? हैं? खा के देख नहीं, ठीक लगा धुन नहीं। आओ, ला। गरम होही त कइसे खवाही गरम गरम? ये अंदर के ठंडा हो गए हवय। संगवारी हो, मैं खा के देखत हूँ कइसे लगत हे तेन, ओकर बाद आप मन ला बताहूँ। ज्यादा मीठा हो गया का? गरम, गरम, एकदम अब्बड़ गरम हे। अउ देखा संगवारी हो, ये लालच में एकदम बैठे बैठे ताक में देखत हे, कब ये मिला त कब खावा कहिके। ये भग गए डर के मारे। अब्बड़ सुघर हे, मस्त मिठाथे। एला संगवारी हो, मीठा भी बना सकत हव, एला नमकीन भी बना सकत हव, दोनों तरीका से बना सकत हव। नमकीन मीठा दोनों बना सकत हव, जेला जैसे पसंद हे। स्वीटी टाइप के मीठा हे, त थोड़ा सा वो अच्छा लगत हे। त मीठा खास नहीं ज्यादा, तेखर सेती वो अच्छा लगत हे। दू क्वालिटी के बनत हे संगवारी हो, मीठा भी हे अउ नमकीन भी हे। त मीठा भी खा के देखे हव, मीठा भी खा के देखत हव, त बहुत अच्छा स्वाद हे एकर। इलायची फ्लेवर आत संगवारी हो थोड़ा थोड़ा, अच्छा गजब के मजा आ। डाल दे हो, स्वाद आही कहिके। मस्त लगत हे। लइका मन खाही एकदम चिक चिक के खाय धर लेही। ऐसे? सही? हाँ। अब तही पहली खात हवस, तब स्वाद कैसे तेल तही जानबे। खाए बर रखे रही सवाय फल। ओखरे तावय मिक्सी में पीस के जूस बना के उही म आटा ल गूथे हवं। ए ले, अब उही कलर बस ला डाल कहात हे। ए ले, ए वाले डाले हंव। और हरा कलर। लाल कलर। चल, हो गया। लाल कलर का आलू पक गया। इही में खा लन दोनों। त संगवारी हो, हमर लइका के स्कूल जाए के टाइम हो गए हे, अउ पाहुन ह अभी तक के पूड़ी बनाते हवय। अउ मैं बारी आ रहे हंव संगवारी हो, बोर्ड ला बंद करे ला दे। त हमर ट्रैक्टर हे, मतलब दिखत हे, ट्रैक्टर ह फंस गए अइसे लगत हे। चला देखात हंव आप मन ला। ये देखा संगवारी हो, हमर ट्रैक्टर दिखत कि नहीं दिखत हे, देखा बहुत दूर हे। ए दे, वा दे हमर ट्रैक्टर फंसे हे। कतका टाइम तैयार करवाही लइका मन ल ते। का करत हस दाई, सोए सोए खात हस रोटी? नींद लगत रहिस हवय रे, बहू मन दे दिन हवय, पूड़ी बनाए हे त सुते सुते खा लंव के खात हवं। ला के रख देने देखा पूड़ी। चल ठीक हे। अरे, जर गइस का? देख, टूट गए, तेखर से। अरे, देखा डंडी ले। अरे, वो डंडी नहीं है तो। दोनों तार के टूट गए। टूट गए संगवारी हो। दिन के जरे हैं। आहो। जर गए से तो देख के करे करना। अउ कतेक टाइम हे? बन गए। चल मोजा में चल, पहिन ना नहीं। जल्दी कर भाई। त संगवारी हो, फाइनली ये दे मैं ह नहा के आ गे हूँ, तैयार हो गई हूँ। काय तैयार होई, घर म रहिबे त, है ना। त संगवारी हो, नहा के दे आए हूँ मैं ह, अउ बेचारा मन ह स्कूल चल दिन, सब लइका मन ह। अउ ए दे मैं ह पूड़ी बना के रखे रहे हूँ, तेन ला हर्षित बर रखे रहे हूँ, आही त खाही कहिके, आहे त खाही। अउ ओखर बर ए दे मस्त मैं ह बिना मिर्ची के आलू बनाए रहे हूँ संगवारी हो, लइका मन बर तेन ला रखे हूँ। अउ हर्षित आही त खाही, अइसे कहिके ओखर बर पूड़ी ला बचा के रखे हूँ मैं ह संगवारी हो। अब आहे त खाही, काबर हर्षित बहुत ज्यादा रोटी खाथे, मोर से भी ज्यादा खाथे। बता, तोरो ज्यादा खाथे ना? अब तोर में का बोलंव मैं, तोर में मैं कुछ नहीं बोल सकूं।